संगे सब सुन रहल छी अलौली बाजार खगड़िया से माँ सरस्वती रिकॉर्डिंग स्टूडियो की शानदार प्रस्तुति। मिक्स बाय टी4 प्रकाश राज। गे मैयो करी दे हमहू बहु करबो बहु करबो बहु करबो। गे मैयो करी दे हमहू बहु करबो बहु करबो बहु करबो। गे मैयो करी दे हमहू बहु करबो बहु करबो बहु करबो। गे मैयो करी दे हमहू बहु करबो। जेकरा से लगैले छही ओकरा से नहीं करबो। गे मैयो करी दे हमहू बहु करबो। मिक्स बाय टी4 प्रकाश राज। सरस्वती रिकॉर्डिंग स्टूडियो। इहो लगन महाबीतल जाइ छौ लगबे न हमर जोगार गे लगबे न हमर जोगार गे। इहो लगन महाबीतल जाइ छौ लगबे न हमर जोगार गे। जाय के बाबूजी के मानई है करिए शादी के बात गे। अब की बार ना हो तब जहर खा के मारबो। गे मैयो करी दे हमहू बहु करबो। गे मैयो करी दे हमहू बहु करबो। जेकरा से लगैले छही ओकरा से नहीं करबो। गे मैयो करी दे हमहू बहु करबो। प्रेजेंटेड बाय माँ सरस्वती रिकॉर्डिंग स्टूडियो अलौली बाजार। चूल्ही न चौका खाना बनैबी करबी ना कोनो काम गे। मिक्स बाय टी4 प्रकाश राज। चूल्ही न चौका खाना बनैबे करबी ना कोनो काम गे। राइटर अखिलेश के संग भाग जाइबो दिल्ली नगरी हम गे। दिलचन धर पूजा के पीछा करल ऐसन गलती ना करतो। गे मैयो करी दे हमहू बहु करबो। गे मैयो करी दे हमहू बहु करबो। जेकरा से लगैले छही ओकरा से नहीं करबो। गे मैयो करी दे हमहू बहु करबो।